गतकाली आईआईसी टाउन पीएस गोटे क्रेडिबल इनफॉरमेशन पाइथिले जे कफ सिरप ट्रांसपोर्टेशन पाई सुतपड़ा पाखरे गोटे जे अक्यूज से किसी कफ सिरप रखिकी से ट्रांसपोर्टेशन पाई व्यवस्था करूला सही इनफॉरमेशन आधार रे एसपी नेतृत्व में आईआईसी और तांकर टीम से सुतपड़ा रास्ता पाखे रेड करते से जो अक्यूज जी अच्छी बाबू आलिया सूरज भोई ताठारू 300 बोतल एसकफ सिरप जबत करते ताको आमे गिरफ करचु काली कोर्ट चालान करूँ सेटा फर्दर आमे देखिबू सी आणुला कफ सिरप कोटी ट्रांसपोर्टेशन करने को आमे इनफॉरमेशन पाइकी ताको आमे धरिथिलु सेटा फर्दर कोठी आनिथिला एवं डिस्पोज कोठी करि थांता सेटा आमे आसटन करूँ ता घर कंसारीपड़ा प्रीवियस थाना गोटे मिसलेनियस केस अच्छी आमर टाउन थाना गोटे मिसलेनियस केस अच्छी आउ से कफ सिरप केस रे अच्छी कि ना सेटा आमे फर्दर वेरीफाई करूँ अन्य कौन थाना थाई पारे टाउन थाना ना सेटा आमे वेरीफाई करूँ आपण मानू जणै देबू अप्रोक्सीमेट वैल्यू आपणकर पाखापाखि 90,000 ना गाड़ी की जबत है तार मोबाइल जबत है 200 टका जबत है बैग रे आणुला से कौ गाड़ी बोधे ओह्लैक सी रखी था कुआडे नहीं था ट्रांसपोर्टेशन से टाइम रे आमे खबर पाइलु।